सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पहिलका चरण के 121 विधानसभा चुनाव लेल 1314 उम्मीदवार चुनाव मैदान में रह गेलन। मुजफ्फरपुर से मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन चुनावी शंखनाद, कहलन हमर सरकार में सभे के विकास होयल हे। बीजेपी कहलक कि जन सुराज रंगा सियार हे। 7 गो बीएमडब्ल्यू खरीदत लोकपाल, विपक्ष कर रहल है विरोध, कह रहा है यह फिजूल खर्ची। न्यायमूर्ति सुधीर सिंह पटना हाई कोर्ट के कार्यकारी मुख्य न्यायाधीश बनावल गया। दिल्ली बनल दुनिया के सबला प्रदूषित शहर। मुंबई के 5वां स्थान है तो कोलकाता के 8वां स्थान। ये दिवाली के चलते हो सके है। नवी मुंबई में एगो इमारत गिरे से 4 आदमी के मौत के खबर है तब 10 आदमी हो गए घायल। बिहार में नदी नाला में डूबे से दर्जन भर आदमी के है मौत के खबर। साने तकाइची चुनल गलन जापान के पहला महिला प्रधानमंत्री। काबुल में भारत नियुक्त करत राजदूत। फ्रांस के पूर्व राष्ट्रपति निकोलस सरकोजी के सजाए शुरू हो गए, 5 बच्छर जेहल में कटतन। बोलबिया में सत्ता बदल गए। रोड्रिगो पॉच चुनल गलन वहां के नया राष्ट्रपति। आइसलैंड में पहिल बेर देखल गेल मच्छर। गया जिला के 10 विधानसभा चुनाव लेल 190 उम्मीदवार पर्चा भरलन हल, जेकरा में अब कुलम 131 उम्मीदवार शेष रह गेलन। गया शहर के जन सुराज पार्टी के उम्मीदवार धीरेन्द्र अग्रवाल हत सबला अमीर उम्मीदवार। टेकारी में मनावल गेल बिहार के पहिल मुख्यमंत्री श्री कृष्ण सिंह के जयंती। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया, इंग्लैंड, दक्षिण अफ्रीका सेमीफाइनल में जगह बना लेलक। बाकी चौथा स्थान लेल 3 गो टीम के बीच है रस्सा कस्सी। फ्रेंच ओपन के पहला दौर में बाहर हो गलन लक्ष्य सेन। दक्षिण अफ्रीका ए टीम के खिलाफ कप्तानी करतन ऋषभ पंत। केशव महाराज पाकिस्तान में 7 विकेट लेके बनौलन कीर्तिमान। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।